हाँ सा, देखो, राम राम सा, एक कहानी सुणाऊं। निर्धन रो धन राम वे, निर्धन रो धन राम वे। दो माँ बेटा हा, दो माँ बेटा जको बच्चो गायां चरावतो, टोगड़िया चरावतो, पेट भरता माँ बेटा। एक दिन को कोई माँ, मैं मारी बहन रे घरे जाऊँ। माँ के बेटा, बहन रे घरे जाए, काई ले जाए? बहन वाणी रे घरे जावे तो खाली तो हाथ जावणो नी, कीं लेन जाणो। मारे कन तो कीं है कोनी, तने काई देऊँ? कि नी, मैं तो जाऊँ। जा भाई, वो एक सोगरो दे दियो, कांदो दे दियो, जा। वो आपरे कपड़ा बांध लेगो, लेगो, जाता जाता भूख लागी, जण के रोटी खाऊं, कठे खाऊं। एक कुओ आयो, उठे जान बैठ, छिया है, पाणी, अठे बैठ रोटी खाए। बैठो, कपड़ो रोटी खोल, कांदो रोटी खावण ढूको। के उठे शिव महादेव जी पार्वती जी आया। के बच्चा काई करे? के बापजी रोटी जीमूं। के तो तू सूखी रोटी न कांदो खा रियो? के बापजी काई करां? फिर पार्वती जी महादेव जी के भाई, इरो तो कीं करनो पड़ी। तो बच्चो हाव सूखी रोटी न प्याज खावे। जण महादेव जी के भाई, इरी किस्मत में यूं लिख्योड़ो है। के नी सा, इरो तो कीं करनो पड़ी। जण पार्वती महादेव जी के चलो इने आज एक कढ़ाई दे दो, जो वो जिंदगी भर आराम खाए। जण एक लोह री कढ़ाई चम्मच दे दियो कि जा बेटा, तने भावे जको बनान खाई लीजे। ठीक, वो लेन निकलियो बहन रे घरे। आगे जावे जाता जानियो बच्चो, देखो तो खरी, देखो काई बनाई रो। आगे टाबर हमजता कोनी काई खावणो होय, देख्योड़ा कोनी कदे। जण वो हलायो कि मारो नाम लेन तो जो चीज चाहिए बनान खाई लीजे। क्योंकि वो महादेव जी पार्वती जी सीरो बनाई दीजो। वो तो सीरो बन गो। वो तो खायो दबा दब के, अरे भाई, तो थोड़ो सीरो बढ़िया बढ़िया भाई, तो जणा अच्छी कढ़ाई है। खाए ने आपरा धाप धूप तो बहन रे घरे गयो। बहन रे घरे गयो, बहन जाणे गरीब आयो है, बड़ा रोटा घालो न करो न रोटी खवाड़ी खवाड़ी। पर के जा थारे बहनोई जी बाड़ा में गायां कने होता, तू जा परो के। जान होई गो, पाछो आयो। भाई देख, मारी कढ़ाई राख पाछी, कीं कर मती हो, हाव जड़े नहीं भाई, थोड़ा की जटे पड़ी रहे। बहन जाणियो के पाछी हावल राख दे। देखो तो खरी काई बणे कढ़ाई में। वो टटीबा फेरियो, तो सीरो बन गो। सीरो बन गो, तो कढ़ाई बढ़िया भाई, छिपाई दी। छिपाई, और वो तो गई लवार घरे, जको दूजी कढ़ाई लेन बड़ी बड़ी लान उठे धर दी। सुबह सुबह आयो पाछो जी, मैं चोटियों के पहले मारी कढ़ाई दे बहन, ओ भाई पड़ी थारी कढ़ाई ले जा, लेन आयो। घरे गयो, माँ के बेटा थने क्यो नी बहन घरो कीं लेन नी आवणो, तू क्यों लायो लोह रो खीरो? के नहीं माँ, थारे वाते सुख री चीज लायो हूँ। गुज्जी रे खिला तू पीसे रोजीना, दोरा पीसीजे, पण सुख रो सीधा भोजन लायो। वो बेटो घणे महादेव जी नाम लियो, कोई चमचो ऊंधो हवे, फरो हवे, कीं बण्यो ही कोनी। भाई, काई बात, माँ, मैं तो देख बनायो, खायो, जो जंगल में रुक्यो, जो सीरो खायो, यूं बना। तो भाई, काई ठा काई वियो। भळत महीना भरी वियो, पछे माँ, मैं तो और बहन रे घरे जाऊँ। बेटा, भळे काई जाए बहन रे घर, पहले तो कढ़ाई लेना, लेन नी आवणो, लाज मत की, के हाँ, नी लाऊं। और वही सोगरो कांदो लेन गयो, लेन वही कुआ माथे बैठो, रोटी खावन बैठो, भळे वही महादेव जी पार्वती जी आया, के बेटा, भळे हाल कांदो सूखी रोटी खा रियो है? के हाँ बापजी। जणे माँ पार्वती जी के भाई, के तो इलाज करो बच्चा रो। के अच्छा यूं करे, बकरी ले जा, या बकरी दूध पीजे न मजा करजे। ले गो बकरी, बकरी भळे बहन रे घरे गयो, बहन लो भाई बहन जरा के भळे कीं लायो, जा भाई थारे बहनोई जी सूता जण जा सो जा। गयो, पाछो आयो, बाई मारी बकरी आगे पाछे मत करजो, तो अठी राख, नहीं भाई, मैं थारी बकरी तो अठे ऊभी रे जटे जटे राखूं। वा तो वा जाण्यो गयो, देख बकरी माथे हाथ फेरियो, बकरी नहीं, जंगल में, जंगल में जाण्यो भाई महादेव जी बकरी दी है, और की चमत्कार है, देखां। वो महादेव जी नाम लेन बकरी माथे छड़ी फेरी, के मैं तो सोना री बिंगड़ियां करी बकरी तो। अरे, आ तो एड़ी बकरी बढ़िया। झट वो अंगोछा रे मांय लायो कपड़ा, रोटी की जो वो रोटी तो खाई ली, कपड़ा में बिंगड़ियां बांध ली। बहन रे घरे गयो, रोटी खान बहन क्यो जान सो जाओ, सोने गयो पाछो, बाई, बाई, मारी बकरी कीं कीजे मत। नहीं भाई, मैं तो कीं नी करूँ थारी बकरी रो। और बाई गयो ने वा तो पाछो छड़ी फेरी, बकरी बिंगड़ियां करी सोना री। को अरे, आ तो सोना री बिंगड़ियां करे। आ तो रातों रात गई, कटे जाए, जून बकरी होद होदा दूजी लाए, उन्हें वो तो छिपाई दी और दूजी बकरी उठे बांध दी। लो भाई, पाछो सुबह उठन आयो, खा पीन के, भाई, मारी बकरी कटे? अब भी भाई, थारी बकरी ले जा। वो लेन आयो, माँ क्यो, भाई, पहले लायो कढ़ाई लोह री, अब लायो बकरी। इने कुत्ता मार दे, कुण रुखाळी करी? नी माँ देख, बकरी पण है, घणी पैसा हो जाए तो हाथ फेरी, महादेव जी पार्वती नाल घणी, पण के नी के भगत फोटा करे, ले आ बकरी फोटा। ए माँ, मैं तो हाथ फेरी देख, सोना री मिंगणिया करी, आ देख खोलन बताई। एड़ी बात बकरी है कि हाँ, अब कई भाई रे कठी के हुयो। हाँ, थोड़ा दिन भले महीना 2 महीना करो। और मैं तो बहन रे घर अबे रोज रोज जावे, पहले लायो कढ़ाई, अब लायो बकरी, अब भले कई लाए तो लाजे मत के, मत लाजे, अब के लाजे मत के, के लायो तो अब घर में नी बड़ूंला। नहीं माँ, नी लाऊं। भाई सोगरो रोटी लायो, खादो, खान गयो बेरा माथे, कुएं माथे ऊभो रियो, बैठो खावण टूके, भले महादेव जी पार्वती आया, बेटा हाल तो सूखी रोटी ज खा रियो है। जणे महादेव जी को किस्मत आई लिखियोड़ी है, नहीं पार्वती जी को नहीं साईं, इरे तो सुलझाड़ो ज करनो पड़ी। रोज रोज ठगी जे वो, सुलझाड़ो करो। महादेव जी को ठीक है। एक डंडो दियो, एक रस्सी दी कि भाई, ओ डंडो रस्सी ले जा, जको जो ही थारे कोई दुश्मन वे, और मारो नाम ले छोड़ दीजे ने, जको थारे घर बैठे थारे काम सुलझ जाई। वा सा गयो भाई, माँ बहन तो राजी रही, आज भाई भले की माल लायो, जको भाई सीरो बनायो, बढ़िया बनायो, भाई ने जिमायो, यो सीरा री कढ़ाई तो आयोड़ी उरे कने। भाई समझ गयो कि आज बहन सीरो बनान खायो है। वा गयो, वो ने जा, सो जा, जा। पाछो आयो, भाई देख मारे डंडा ने रस्सी रे हाथ मत लगाजे तू हो। नहीं रे भाई, मैं थारे की नी चीज हाथ लगाऊं। वा जाण आज तो भाई की मला माल लायो। वो गयो, वा तो हैंग झटा फटाफट काम निवड़ियो। काम निवड़ान आडो बंद कर, कमरा में बंद कर आडो बड़गी और जान क्यो के डंडो ऊंचायो, हाथ फेरियो महादेव जी के सुतली थारी लटपट, चिट्टिया थारा चटपट। के वो तो रस्सी जो उन्होंने हाथ पग बांधन गुड़ाई दी और उन्हें डंडो ठोकण टूको भड़ाड़, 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 अरे बचाओ रे, बचाओ रे, बचाओ रे। अब कुण बचावे? घर में तो आडो बंद करियो, कमरा में बंद, अब ठोके तो कुण छुड़ावे? अरे, अरे भाई, भाई रे, अरे भाई, मने बचा रे, भाई, भाई कठूं हुणावा लाई। अबे जणे जिते उन भाई ने ठा है कि आज बहन की किस्मत करी भाई, बेगो बेगो उठ बहन हाका करे, अने आडो बजाओ तो आडो बंद करियो। अने वो मैं हाका करे, भाई छुड़ाओ रे, छुड़ाओ रे। अबे भाई ले आडा बजट बिना आडो खोलायो। अने उन बहन महादेव जी नाम लेनो झट खोली रसोई, ने आडो को चटियो रे कने नानो बो कि भाई मैं तने क्यो तू मत छेड़, तू क्यों छेड़ियो? ए भाई मैं तो की नहीं छेड़ी रे, तू कठे मारे कठे कहीं गयो। छुड़ायो। अबे भाई लाई बा बहन पे बकरी दे दी, कढ़ाई दे दी, हैंग दे दी। वो ले लुआन पाछो घरे गयो। माँ क्यो बेटा, अबे तू इतो लेन आयो, मैं तने ये मतलब जब तू घणो लेन आयो। ए माँ, अबे तू चिंता मत कर, अपना माल ही माल है। के कई माल? के अब तू कई जीमे बता माँ। के भाई कई जीमूं मैं, अब थारे रोई रा कीड़ा लावे खींच, तो कई जिमाई मने तू। के नहीं, आज एक तने माल जिमाऊं। के ला जिमा। के महादेव जी पार्वती जो लाडू जलेबी जिमाई दो। ओ कड़े भरीज की लाडू जलेबी बढ़िया बढ़िया। अबे माँ के बेटा इतनी लाडू जलेबी कदे खायोड़ा कोनी, दबा दब माँ बेटा धाप जीमिया। अब वाह मजा कर। अब देख भाई बकरी रो चमत्कार बताऊं। बकरी माथे माँ छड़ी फेरी के महादेव जी बाप जी ओ करियो, बकरी धड़ धड़ सोना री मिंगणिया के ढिगलो वेगो। ए बेटा, इतो माल? के हाँ, निर्धन धन राम है। अब वो इतनी सोना री मिंगणिया थैली भर लेगो सोनार घरे, बाजार बाजार बेची, रुपया लायो, आपणे बढ़िया मकान बनायो, हवेली बनाई और माँ ने बेटा ने खूब अच्छा अच्छा माँ ने कपड़ा पहरे, खुद कपड़ा पहरे, नौकर चाकर राख लिया। अब मोटी हवेली में बैठो, लोग गांव रे क्यो काले तो टोकड़िया ने बकरियां चरावतो फिरतो ने आज इतो कठूं बण गयो रे। जान राज शिकायत कर दी। शिकायत राजा के इतो एड़ो छोरा ने बुला पकड़ लो। गयो राजा हलवारिया बुलाओ ना, ए छोरा नीचे आ, तने राजा बुला। के राजा जी ने कह्यो, थे आ जाओ के। पाछा किया को तो कहे कि थे आ जाओ। हाँ, यूं एड़ो हुक्म चलावे, हाँ, एड़ो हुक्म चलावे वो तो। राजो को दो चार सिपाही ने भेजे, पकड़न बांध लियो के। जब कहे, भाई छोरा, तू नीचे आवे कि नहीं आवे, नहीं थने पकड़ ले जाऊं। के पकड़ देखो, आवो तो के नीचे, के वो ऊंचा चढ़न लगा उन्हें पकड़ने, के महादेव जी रो नाम लियो, के सुतले थारे लटपट, चिट्टे थारा चटपट, के हैंग सिपाही ने बांधा, हैंगा ने बचीट बचीट घाघा पूजा करी। मैं तो हाथ जोड़िया, बाप जी छुड़ाए दे, छोड़ भाग्या पाछा। जान के बाप जी, ये तो मने हैंगा ने मार काढ़िया, भांग काढ़िया, पे मारो तो मने बस री बात कोनी। आ बात एड़ो छोरो, मैं जाऊं। राजो खुद गयो, ए छोरा इतो घमंड करे तो नीचे आओ, इतो कठे ऊपर बैठो के। के घमंड कहणो करे के, मैं कहणो घमंड, भगवान दियो मने तो, और तू घमंड के, के आवे कि नहीं आवे कि मैं आऊं ऊपर, के आ जाओ। ये तो सुतली थारी लटपट, चिट्टा थारा चट। राजा ने जोरदार भांग्यो बांध। राजो कहे, भाई छोरा, अब छोड़ दे, अब थारो तकदीर थने मिलियो, मारी सजा मने मिल गई। जाने के निर्धन धन राम है, कोई ने अच्छो देखे, तरक्की करतो देखे तो कोई नु जलनो नी और खुश वेणो कि नहीं, वो तरक्की करी, बहुत अच्छो काम करियो, सब तरक्की करी। कोई तरक्की करतो देख खुश वेणो, आशीर्वाद देणो, नहीं भाई रे, तू अच्छी तरक्की करी, भगवान सुखी रो तू। आज कोई ने देख जलनो नी, खुश वेणो और कहे निर्धन धन राम है। भगवान श्री महादेव जी पार्वती तुष्टमान हुआ, वो तो माँ बेटा आराम करिया है। और वो राजा, बोलो शिव शंकर भगवान की जय, माँ पार्वती की जय।